तैं अगासी के बन जा सुरुज रे, मैं चंदा बन जाथों। जुग जुग उबो, जुग जुग बुड़बो, जुग जुग उबो, जुग जुग बुड़बो। गीत मया के गाबो। जिंदगी म कभी-कभी अइसे घटना घट जाथे, जेन ला आदमी अपन माता-पिता कर नहीं बता पाए, अपन सगे भाई बहिनी कर नहीं बता पाए। और अइसन समय के लिए दुनिया में एक ठन दोस्त होना चाहिए। हमन कथन ना भाई, बेस्ट फ्रेंड, बेस्टी कथे का शॉर्टकट आजकल मैसेज लैंग्वेज में, है ना भाई? जेकर कर अपन आदमी सबो बात ला शेयर करथे, है ना भाई? ककरो घर में लइका जब नहीं बता पाए तो ओकर सियान, ओकर संगवारी, अरे हमर घर टुरा ल पूछबे त रे, थोथना ल ओर मारथे, खाए पिए नहीं, 2-3 दिन हो गए। तो वो अपन दोस्त से कंसल्ट करके ओकर पिताजी ल बताथे, प्रॉब्लम यहाँ पे है कि। हाँ, तो वो दोस्त कोई और नहीं दोस्त, वो होने चाहिए जिनके सामने जाकर आप अपने दिल की हर बात कह सके। वो आपका दोस्त हो जाए तो जिंदगी में बल्ले बल्ले हो जाएगी। किरण भैया आ ना, बइठ ना, आगू में रहा ना एक कन। मैं एक ठन नया रचना सुनात ना। ये मतलब खसक देथे जेनो मनो, मतलब हमर सुहात नहीं है, रेंग दी, ऐसे टाइप नहीं लगना चाहिए। तो ये स्थिति के लिए दोस्त वो होना चाहिए जिससे आप दिल खोलकर अपनी हर बात रख पाएं। एक और गीत कहें, भजन कहें, प्रेमी अपने प्रेमिका के लिए गाए या एक भक्त अपने भगवान के लिए गाए, आप लोग जैसा समझें। आओ, एक और बेहतरीन गीत के साथ मैं आप सबसे जुड़ूं। उनसे कहिए। तैं चंदा मैं तोर चकोर, अंधियारी के तैं अंजोर। तैं हा दिया मैं हा बाती, तैं हा दिया मैं हा बाती, बन के रहिबे मोर साथे, बन के रहिबे मोर साथे। दोस्ती के ऊपर आधारित ये गीत मेरे दोस्तों को सादर समर्पित। तैं चंदा मैं तोर चकोर, अंधियारी के तैं अंजोर है। तैं चंदा मैं तोर चकोर, अंधियारी के तैं अंजोर। तैं हा दिया मैं हा बाती, तैं हा दिया मैं हा बाती, बन के रहिबे मोर साथी, बन के रहिबे मोर साथी। श्री राधे। घाम के बेरा म तैं छइहां, मैं मुरली तैं हा कन्हैया। घाम के बेरा म तैं छइहां, मैं मुरली तैं हा कन्हैया। दोस्त हमेशा प्यार से बड़ा होता है, है ना भाई? सुन ले जितने नौजवान हमारे में, मेरा सोना बाबू खाना खाया? घर के बाबू खाए नहीं तेला पूछ ले ले, तहां तोर सोना चांदी के बाबू ल पूछबे। कोई दोस्त के फोन आथे, भयंकर फोन लगाथे यार, काकर सन भयंकर बिजी रहिथे, ते ओकरे सन गोठिया, नहीं मोरे सन गोठिया यार भाई, इसी की दोस्ती टूटे धर लेथे। काखर नाव लेके? ओ सोना बाबू। तुमन सुन लेवव, दोस्त हमेशा प्यार से बड़ा होता है, सुख और दुख में साथ खड़ा होता है। मोहब्बत हार जाती है दोस्ती से। कन्हैया राधा के लिए नहीं, सुदामा के लिए रोता है। घाम के बेरा मा तैं छइहां, मैं मुरली तैं हा कन्हैया, तैं सुकवा मैं हा पहाती, तैं सुकवा मैं हा पहाती, बन के रहिबे मोर साथी, बन के रहिबे मोर साथी। तैं जइसे नदिया के धारा, मोला बना ले किनारा। तैं जइसे नदिया के धारा, मोला बना ले किनारा। दोस्ती कहिथे ना, गुण मिले तो गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला, और मन मिले तो मित्र बनाओ, वरना रहो अकेला। दोस्ती, दोस्ती ऐसे नहीं होना चाहिए। एक दोस्ती ऐसे होथे, बर बिहाव म गे हस, छट्ठी बरही म गे हस, एक कन तो ले लगही यार। नहीं, दोस्ती टूट जाही भाई, दोस्ती खातिर एक पानी पानी ताय। एक देख, एक तो शीशी फूटही नहीं, दोस्ती टूटही गा। तो दोस्ती ऐसी नहीं होनी चाहिए। दोस्ती कैसी हो, उनसे कहिए, मालिक, हमारी दोस्ती पेप्सी कोला नहीं है जो दिल मांगे मोर। हमारी दोस्ती निरमा डिटर्जेंट पाउडर नहीं है, पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें। हमारी दोस्ती LIC है प्यारे, LIC, जिंदगी के साथ भी और जिंदगी के, हाँ, के नदिया के धारा, मोला बना ले किनारा। तैं पाँव मैं तोर सांटी, तैं पाँव मैं तोर सांटी, अरे बन के रहिबे मोर साथी, बन के रहिबे मोर साथी। तैं चंदा मैं तोर चकोर, अंधियारी के तैं अंजोर। तैं चंदा मैं तोर चकोर, अंधियारी के तैं अंजोर। तैं हा दिया मैं हा बाती, तैं हा दिया मैं हा बाती, बन के रहिबे मोर साथी, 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 बन के रहिबे मोर साथी। प्रेम से बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय।